जीरो तनम दराते सानाम को के सगुन दाराम नितो तो बुñala आरहो बरते सना खबर को झारखंड पनत रेना बोकारो और धानबाद रे रीजनल लैंग्वेज रेना सूची रे माघाई और भोजपुरी भाषा सेलेद अकानते ओना विरुद्धे होला झारखंड भाषा जातो संग्रासाई समिति तिही धानबाद रेना महोडवा मोड़ खन बोकारो नागेन मोड़ हबीते ह्यूमन चेन को बनाव लेदा और नुआ ह्यूमन चेन दो 40 किलोमीटर ताहेलेना जहाँ रे झारखंड पनत रे अडिगान तिरला गिद्रा जुआन कोड़ा बाबा हर को ताहेकाना। नारा लगाओ। जन्म तिथि हिये भेलै और अभी तक जिंदा हो और पढ़ाई लिखाई सब हिये राजनीतिक भेल और हमनी के राजनीतिक से अलग करो हो तो ई यदि हमनी भाषा का यदि आपस नहीं लेतो तो हमनी ओकर घरे जाके हमरा गोली मारबो जाके सब महिला चल जेबो हम सर गोली मार के किसको मारिएगा? हम सर को मारेंगे। किसको मारेंगे? हम लोग राजनीतिक छीन रहा तो मारेंगे नहीं उसको। बाप दादा का खेती बाड़ी हमनी सब तो लुटाई दिलो तब हमनी की करबो? एकरा नहीं मारबो तो अब होता नहीं माने यदि बात तो सेटो छीन के ले को जे मगई यार भोजपुरी भाषा में तो कि यहाँ झारखंड में नहीं पैदा भेलै? कहाँ पैदा भेलै? वहाँ जाके उ बिहार में जाके पैदा भेलै। हमन सर ने झारखंड में पैदा भेलै तो झारखंड के भाषा काहे नहीं सर राख? उड़ा कोन राजनीतिक कर ओकर कोनो पैसा मिललै घूस न की उधर से के देले घूस? जले बिहार वाला से बिहारी भोजपुरी ढुका दिलो इनके। हम यही कहना चाहते हैं कि हम लोग कितना दिन से 100 साल से लड़ लड़ के झारखंड अलग भेलै हमनी के, तकर बादे फिर अब अलग जब भऽ गेलै तो एगो भाषा अथी कर मनीटा अच्छा बात ना है। हम सरकार से यही कहना कहल चाहिए कि हमनी के भाषा मगही भोजपुरी आपस लिए हेतै। अभी हमनी शांतिपूर्वक से बात कर रही है सरकार से, विपक्ष से भी, और जितना यहाँ विधायक है बाहर का जो लोग आलबुलन दे रहा है अपना बयान, वो अपना बयान पानी रोके, ठीक है। उन लोग को भी यहाँ अगर बोकारो में रहे लाए तो अपन मर्यादा में रहे, ना तो फिर जाके क्वार्टर से बाहर निकालेंगे हम लोग महिला लोग यहाँ से जाके। हमनी भाषा हमनी रहते। जय झारखंड।